रात से जिए पलैका नियन चूसे लगल। रात से जिए पलैका नियन चूसे लगल। जी हाँ भैया, तो आप सब कैसन बानी जा। और हमरा पूर्ण विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बनी आप सबके भाई बेटा भतीजा भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और सबके हम प्रणाम करतनी है भैया। और आई जा रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर हमी ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी, यानी लगन स्पेशल सॉन्ग लेके आ गइल बानी। भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर ये अच्छा से सॉन्ग रिकॉर्ड करवा देतनी, अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से अगर गायकी कर देतनी जा, तो आशा ना बल्कि विश्वास बा ये भैया कि मार्केट में गाना जरूर बाजी। जी हाँ, अगर रउआ सब अच्छा गावतनी, अच्छा मैटर रउआ सबके नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराइला के ज़रूरत नइखे। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम हटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी चैनल के ज़रूर सब्सक्राइब करी जाए भैया। और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जा, काहे से कि अच्छा मैटर हम रोज़ लेके आवत रही ना आप लोग के बीच में। तो रउआ सब हमारी चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर लीजा। और आई जा हम रउआ सबके मुखड़ा सुनावतानी, आप लोग प्यार से सुनी जा। और मुखड़ा के का भाव बा, आई जा कैसे बाटे सुनी जा। कहे के भाव बाटे, ए राजा कुछ बोलला प बड़ी रुसे लगल। ए राजा कुछ बोलला प बड़ी रुसे लगल। रात से जिए पलैका नियन चूसे लगल। रात से जिए पलैका नियन चूसे लगल। तो रउआ सबके अगर ई मैटर अच्छा लागता, मस्त लागता, सुंदर लागता, तो आप लोग हमारी नंबर पर ज़रूर संपर्क करी जा। और स्क्रीन पर हमार नंबर बाटे, और नंबर हमार नोट भी कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा, 98 350 77 203। तो रउआ सभी नंबर पर कॉल करी जा। और आप लोग के कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाइए भैया। तो आप लोग ज़रूर कॉल करी जा। फिर मिलल अगला वीडियो में। थैंक यू सो मच, बाय बाय।